अथो श्रीराधिकास्तोत्रम् उद्भवोवाचं वन्दे राधापदं भज ब्रह्मादिसुरवन्दितं यत्कृत्यकृतननैव पुण्णाति भुवनत्रयं नमो गोलकवासिन्यै राधिका वै नमो नमः शतसिंहानिवासिन्यै राधिका वै नमो नमः रासोमण्डलवासिन्यै रासोईश्वर्यै नमो नमः विरजातीरवासिन्यै वृन्दावै चो नमो नमः वृन्दावनविलासिन्यै कृष्णावै चो नमो नमः नमो कृष्णप्रियावै च सन्त्वावै चो नमो नमः कृष्णवक्षस्थितावै च तत्प्रियावै नमो नमः सर्वैश्वर्याधिदैवं च कमलावै नमो नमः पद्मनाभाप्रियावै च पद्मावै च नमो नमः महद्विष्णुश्च मात्रे च परमात्मावै नमो नमः तेजसु सर्वदेवानां पुराकृतयुगे मुदा अधिष्ठानं कृत्वा च ज्वाचा प्रकृत्यै च नमो नमः नमो दुर्गतिनाशिन्यै दुर्गादेव्यै नमो नमः नमो स्त्रीपुरहारिण्यै त्रिपुरावै नमो नमः सुन्दरी सुचराम्मा वै सुन्दर्यै च नमो नमः शुद्धसत्त्वस्वरूपा वै सगुणा वै नमो नमः नमो ब्रह्मस्वरूपा वै निर्गुणा वै नमो नमः नमो निद्रास्वरूपा वै सगुणा वै नमो नमः नमो दक्षसूता वै च नमो सत्त्वै नमो नमः नमो शैलसूता वै च पार्वत्यै च नमो नमः नमो नमस्ते पश्यिन्यै उमा वै च नमो नमः नमो निहाररूपा वै अपर्णा वै नमो नमः गौरीकुलकवासिन्यै नमो गौर्यै नमो नमः नमो कैलासवासिन्यै महाशर्यै नमो नमः निद्रा वै च दया वै च श्रद्धा वै च नमो नमः नमो धृत्यै क्षमा वै च लज्जा वै च नमो नमः तृष्णा वै क्षुत्पिपासा वै भ्रान्त्यै क्रान्त्यै नमो नमः नमो शान्त्यै च विद्वा वै सिद्धा वै च नमो नमः नमो सृष्टिस्वरूपा वै स्थितिकर्त्यै नमो नमः नमो संहाररूपिण्यै माया वै च नमो नमः भद्रा वै च शुभा वै च मुक्तिदा वै नमो नमः नमो सदा वै साहा वै शान्त्यै कान्त्यै नमो नमः नमो तुष्ट्यै च पुष्ट्यै च दया वै च नमो नमः सर्वशक्तिस्वरूपा वै सर्वमात्रे नमो नमः वर्णदज्जरूपा स्वरूपा वै भद्रा वै भास्करावपि च शोभा वै पूर्णचन्द्रे च सर्वद्रव्येषु वै नमः नास्ति वेदा यथा देवी दुग्धोधारानयो सदा यथैव गन्धभूमाश्च यथैव जलस्रोता वै यथैव शब्दनभासयति सूर्यमयो यथा लोके वेदे पुराणे च राधा माधवस्तयो तथा चेतनं कुरु कल्याणि देहि मामुत्तमं गतिम् इत्युक्त्वा च उद्धस्तोत्रं प्रणमान पुनः पुनः इत्तादुवत्कृतं श्रुतं च पठेद् भक्तिपूर्वकम् इहो लोके सुखं भूत्वा जान्तते हरिमन्दिरं न भवेद् बन्धुविच्छेदरोगा शोकासुदारुणं प्रसितास्त्रिरवेकान्तं भर्जते भेदी लभेत् प्रियम् अपुत्र लभते पुत्रान् निर्धनो लभते धनं निर्भूमिल भक्ति भूमिं प्रज्ञाहीनं लभेद्यं रोगादि उच्यते रोगी बन्धमुच्यते बन्धनात् भयाद् मुच्यते भीतस्त मुच्यते आपदम् अस्पष्टकीर्तिज्वासस मूर्ख भवति पंडिता इति ब्रह्मवैवर्तपुराणे श्रीनारायण नारद संवादे श्रीकृष्णजन्मखण्डे श्रीराधिका स्तोत्रं समाप्तम्। ओम श्री वृंदावन विलासिनी राधिका प्रिया वै नमः।